दुबई में, असम में, कहाँ से फोन रवलो करेले। सब रवलो के प्यार बार रवलो के आशीर्वाद हो कि संडे के सुना हमर बुक भी अगाड़ी मम्मी संगे देखा दीदियो चाचा बाड़ी बड़ी मशहूर होला ओही जाके संग होला और बोला चाहिए गाना। आवाज ऐसा बनैया कि म्यूजिशियन की आवाज के साथ हमारा आवाज दबे ना बढ़ा के रखिए। वाह कि चूड़ी हरिया पहिरी के मम्मी संगे देखो दीदियो चाचा एक बार हमरा बुझा था कि भाई गा के गइले तो रउआ लोग के भजन में मन नहीं खिलगत, खाली एक एगो भजन है। ओकरा बाद रउआ लोग के जौन डिमांड रही तो उन्होंने पाए जौन गइले आइल बड़ी लिस्ट हमरा बड़ा लंबा मिलल बा। हमरा सब फरमाइश पूरा करे के बाद तो बड़ा सुंदर चाप चाप मीठा ताली बजा के बोल दी सच्चे दरबार की।